When तदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अधर्मस्य तदात्मानम् सृजाम्यहम् परित्राणाय साधूना विना चाय च दुष्कृताम् धर्मसंस्थापनाथाय असुदेवसुतन्देवं देवं कंशचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णो वन्दे जगद्गुरुं श्रीकृष्णो वन्दे जगद्गुरुम् ॐ श्रीपरमात्मने नमः श्रीमद्भगवद्गीता अथ द्वादशोयः अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्ता स्वापर्युपासते ये तेषां के योगवित्तमाः श्रीभगवानुवाच मय्या वेश्य मनोये नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा ये

धिगतर्स्तेषा अवेक्ता सप्तचेतसा चेतसा अवेक्ता हि गतिर्दुःखं देहवद्विरवाप्यते ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्त मृत्युसंसारसाधरात् अवामिनचिरात् पार्थ मय्या वेषित चेत् सां मय्येव मन आदत्स्व मयि बुद्धिं निवेशय जिवशिष्यसि मय्येव अत संशयः अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मा विच्छापुन्दनञ्जय अभ्यासेप्य समर्थोऽसि मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि अथैतदप्यशक्तोऽसि मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान् श्रेयो हि ज्ञानमभ्यासा ज्ञानात् ध्यानौ विशेष्यते ध्यानात् कर्मफलत्यागस्त्यागात्सा न्तरम् अद्वेष्टा सर्वभूताना मयत्र करुण एव च निर्ममो निरहङ्कारसमदुःखसुखहक्ष्यमी सन्तुष्टः सतते योगी यतात्मा दृढनिश्चयः

अनपेक्ष्य श्रुतिर्दक्ष उदासीनो गतव्यतः सर्वारम्भपरित्यागी यो मत् समे प्रियः यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न काङ्क्षति शुभाशुभपरित्यागी प्रियः समः शत्रौ च तथा च तथामानापमानयोः शीतोष्णसुखदुःखेषु समःसङ्गविवर्जितः तुल्यनिन्दास्तु तिर्मौनि सन्तुष्टो येन केनचित् अनिकेतस्तिरमतिर्भक्तिमान्मेऽपियो नरः ये तुदर्शम नित्यमीन यथोक्तं पर्युपासते स्राद्धाधानमत परमां पक्तास्ते दीवमेप्रिया हा ओम तत्सदिते श्रीमद्भागवत उपनिषत्सु उपनिषद्सु ब्रह्म विद्याय। योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे भक्तियोगो नामद्वादशोऽयः ॐ श्रीकृष्णार्पणमस्तु योगे संसच्चिदानन्नो वासुदेवं व्रजप्रियम् धर्म संस्थापक वीर कृष्ण वंदे जगदुरु कृष्ण वंदे जगदुरु जय श्री कृष्ण श्री गुरु चरण सरोज रज निज मनु मुकुरु सुधारी बरन रघुबर विमल जसु जोदाय फल बुद्धिहीन तनु जानिके सुर पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कले विकार जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपी सतीलोक उजागर रामदूत अतुलित बल धामा कञ्चनी पुत्र पवन महावीर विक्रम बजरङ्गी कुमति सुमति के संगी कञ्चन भरन विराज सुबेसा कानन कुण्डल कुञ्चित केसा हाथ वज्र औ विराजे कान्धे मूज जने उसाजे शङ्कर सुवन केसरी नन्दन तेज प्रताप महाजगवन्दन विद्यावान गुनीयति चातुर राम काज करिबे को आतुर प्रभु चरित्र को रसिया राम लखन सीता मन बसिया सूक्ष्म धरि सियहि दिखावा विकट रूप धरि लंक जरावा भीम रूप धरि असुर संहारे रामचंद्र के काज सवारे लाय सजीवन लखन जियाए श्री रघुबीर हर लाए रघुपति की बहुत बड़ ई तुम मम प्रिय भरत सम भाई सहस बदन तुम रो जस गावे अस कही श्रीपति कंठ लगावे सन का ब्रह्मादि मुनि सा नारद सारद सहित अलीसा जम कुबेर दिक्पाल जहाँ ते कवि को विद सके कै कहाँ ते तुम उपकार सुप्री की नाराम मिलाय राजपद दीना तुम मंत्र विभीषण माना लंकेश्वर है सब जग जाना जुग सहस्र जो जन पर भानु ही योता ही मधुर फल जानू प्रभु मुद्रिका मेली माही जल दिलांगी गए अचरज नाही दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम्हारे देते ते। राम दुआरे तुम रखबारे बोतना आज्ञा बिनु पैसारे सब सुख लह तुम्हारी सरना तुम रक्षक काहू को डरना आपन तेज संहारो तीनों लोक हाकते कांपे भूत पिशाच निकट नहीं नही जब नाम जना सुनाव ना से रोग हरे सब पीरा जपत निरंतर हनुमत वीरा ते हनुमान छुडाव मन क्रम वचन ध्यान लावे सब पर राम तपस्वी राजा दिन के काज सकल तुम साजा और मनो जो कोई लावे सोई अमित जीवन फल पावे चारों जुग पर ताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा साधु संत के तुम रखवारे असुर निकंदन राम दुलारे अष्ट सिद्धि नौ निधि के दाता असवर दीन जानकी माता राम रसायन तुम्हारे पासा रहो रघुपति के दासा तुम्हारे भजन राम को पावे जन्म जन्म के दुख बिस्रावे अंतकाल जाई जहाँ जन्म हरि भक्त कहाई और देवता चितन धरई हनुमत से सर्व सुख करई संकट कटे मिटे ीरा जो सुमिरे हनुमत बल वीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा जो बार पाठ कर झूट हि बन्दि होई जो यह पढ़े हनुमान चलीसा हो सिद्धि साखी गौरी सा तुलसीदास सदा चेरा, की जय नाथ हृदय महडेरा पवन तनय संकट मूरति मङ्गलमूरतिरूप राम लखन सीता सहित हृदय वसंसुर भूप सियावर रामचन्द्र की जय पवन सुत हनुमान की जय उमापति महादेव की जय